मोर बाली उमरिया लगा। डीजे वाला भैया, अरे का हो गे रे सारा? नींबू चाट ले गाना बजा। नींबू चाट ले राजा, नींबू चाट ले। एके तेले चढ़ी गे, एके तेले चढ़ी गे मोर करिया नाती के, मोर बिलवा नाती के, मड़वा म दुलरू तै दारू नइ पियाय। एके तेले चढ़ी गे, एके तेले चढ़ी गे मोर करिया भाई के, मोर बिलवा भाई के, मड़वा म दुलरू दारू नइ पियाय। तोर ले चिट्टा, तोर ले चिट्टा कोनो नइये करिया रे, हाँ कोनो नइये करिया रे, मड़वा म दुलरू तै दारू नइ पियाय। तोर ले चिट्टा, तोर ले चिट्टा कोनो नइये करिया रे, हाँ कोनो नइये करिया रे, मड़वा म दुलरू दारू नइ पियाय। ले निपोर के डोकरी, मोला मोर डौकी नाने जान दे, मार दारू दारू कहत हच, एक पौवा म घिलर जाबे। एक ठन लइका होन दे, तहाँ ले केतका दारू पीबे, तोर छट्ठी म पियाहूँ। अबे चल न बे करिया, बरात जाए टाइम हो गे, कतेक बेरा जाबे, अभी तक साले घर म घुसरे हच। अउ डीजे वाला ला बात करे हस धन नहीं बे? बे, मैं तो जल्दी जल्दी बात करे भुला गे रे। धर दे रे सारा कांदा ला, अउ का टिपर बजा के नाचबन बे। मोर निपोर निजाजी तोर बरात बिना बाजा गाजा के नहावन म जाए बरोबर लगथे। एक बेरा शादी होथे निपोर के, बने धुमाल डीजे लगाथे त कहाँ पाबे? निपोर सही गर्मी घरी डबरा मन सुखाथे तइसने सुक्खा शादी करत हच। वाह रे सारा हो, अब एक बेरा शादी होथे त अपन पूरा जमीन जायदाद ला बेच देवा का रे? तहाँ ले अपन डौकी दुनो कटोरा ल धर के भीख मांगे जाबोन। भीख दे देव दाई, हमन दोनों डौकी डौका 4 दिन होगे खाए नइ अन। तोला तो देखे बरोबर लगत हे, फेर कहाँ देखे हाँ, कहाँ देखे हाँ? हाँ, ते तो चुचरुंगपुर के करिया हरच निपोर के, तोर अइसने गति कइसे होगे? अबे करिया, ते कहाँ भोकवा गेच रे? का सोचत हच? अरे सारा हो, तुँहर धुमाल के चक्कर म मोर भीख मांगे ल पड़ जाही। जावा, एको ठा सस्ता डीजे ल देखा। एकदम कंगलाच आदमी हच रे। मोर पहुंच म एक ठा हे बे, रेमटा डीजे वाला। ओखर डीजे नइ लगान बे, बिकट महंगा हे। अबे, ओ दू ठा सेट रखे हे, एक ठा सस्ता वाला हे। अइसे का? ले जावा ता, तुमन डीजे ल धरते बरात कोती आहा। एती में हा अउ बरतिया मन ला धर के टेम्पो में जात हंव। ले जावा बे जल्दी, डीजे ल धर के आहा। अब मुंह काला फाड़ के देखते रहिहा का रे? ए साले मन ला मार लसंग लसंग मरघट्टा उधर खोज के आ गए। अउ एमन एमेर खड़े हे। तैं हमन ला काबर खोजे हस रे खसवा हा? अबे चला ना बे, करिया के बरात जाबो रे। दारू के व्यवस्था करे होई जाबो, नेमा मोर निपोर नइ जाही। वाह, दारू कथे सारा हा, दारू तो फुल हे बे, जेतका पी सकत हच। ए दे, दइसने बरात हमल बने लगथे बे, मन भर पी ले, तहले नांगिन धुन म घुलन घुलन के नाचत रही। वाह रे साले मंधवा, ले अब चला ना बे, धन गोठियाते रही हा। ले चल तो रे भोंदुल। तुनुक तुनुक धुन, तुनुक तुनुक धुन डौकी लाबो। डौकी नखरा वाली, काम बुता करे नहीं शौक बड़ा। ए, मोर करिया बेटा, ते डौकी ला जात हस रे। निपोर तहूं ह दाई हो, एती मोर बरात जात हंव, धन कखरो नहावन म जात हंव, मार रोवत हस। मैं ह का टूरी हंव, मोर बिदाई देवत हस, मैं जाहूं त मोर डौकी ल धर के लाहूं रे भाई, टेम्पो म। एला समझा ना गा, मैं छर्रा बाबू। तैं चुप ना हो निपोर, मारे के बरात जाथन, अउ तैं रो रो के दइहा मता देवत हस। बने बने जावा, अउ डौकी ल फटाक ले धर के लावा कहे बर नइ हे, मार के भरर भरर रोवत हस। ए निपोरी के अउ कछु काम बुता नइ हे, मार भरर भरर रोवइच करत हे। ले चला तो गा, टेम्पो म बइठा। ए, दाऊ बरतिया मन पिछवा गिस का जी, अभी आथे। अबे चला ना बरात बे, जाए बर देरी होथे। वाह रे सारा करिया, तोला तो देरी होबेच करही, काबर तोला तो डौकी लाना हे। चल ना बे साले हो, फालतू बकवास झन करा, अउ झटकुन बइठा टेम्पो म। वाह रे साले, हमन टेम्पो म बरात जाबो रे। त नहीं, तोर बर हेलीकॉप्टर मंगावा का रे? ले बेटा हो, थोड़का रुका, मैं गाड़ा लावत हंव, त ओही म जाबोन। वाह गा निपोर के कका, ओखर ले हमन रेंगत नइ जा सकबोन। वाह रे खसवाहा हो, मैं दुल्हा डौका होके टेम्पो म जात हंव, अउ तुमन के जाए बर कुला पिरावत हे रे। अरे नहीं रे भैया, हमन बर चार चकिया लगा। अरे जाना होही तिही म चला रे भैया, मैं गरीब गुंडा आदमी, तुमन बर महंगा व्यवस्था नइ कर सकंव। जाए बर तो चल देबोन भाई करिया, फेर दारू के जुगाड़ करे पड़ही। अबे मैं दारू वारू नइ पियंव रे भाई। वाह रे अरे साले करिया, ओ दे रेचकू के बरात म मार घिल्लत ले पिए रहेस, अउ अपन बारी आइस त मैं नी पियंव कहत हस। अबे ले पी ले हबे, फेर जल्दी बैठा। ए दे, अइसने ह बनथे यार। तभे तो बरात जइसे लगही करिया, तहूं नी समझत निपोर के। अबे ले चल अबे, कंगला के बरात छोड़ो सारा हो। ए दे तुनुक धुनुक धुन, तुनुक धुनुक धुन डौकी लाबो। ए दे तुनुक धुनुक धुन, तुनुक धुनुक धुन डौकी लाबो। ए दे लाबोन गा डौकी पौवा के चोट में, लाबोन गा डौकी दारू के चोट में। जा रहे हैं बाराती बारात लेके, जा रहे हैं बाराती बारात लेके, उधर से लाएंगे डौकी अपने साथ लेके। डौकी नखरा वाली, काम बुता करे। ए डीजे वाला भैया, पान खइले मोर राजा लगा। मोर बाली उमरिया लगा। ए डीजे वाला भैया, ठाड़ कुंवारा गाना चला। अबे पानी तो गिरा तो भागो रे। गय गा, निपोर के भांटो, मोर शादी म पानी गिर गे गा, पूरा चोरो बोरो हो गे। अबे सारा, अब करइहा चाट चाट के खाबे, त पानी तो गिरबेच करही। माँ कसम भांटो, एक बेरा बस तो कराही चाटे रहूं गा। ईमान से भांटो, पहिली जाने रहेंव कराही म भात खाए ले पानी गिरथे, त मैं नी खात हों गा। ले चल ना भांटो, पानी गिरत कहिके एती आ घुसरे हस, ओती परघौनी अउ पर्रा पीटे टाइम हो गे। ले चल तो भांटो, आज तो पर्रा मार मार के टोरना हे। भांवर परा के मोला ले जाए अपन अंगना यार। ले गा भांटो, पर्रा सात बेरा मार गा। मैं हा तो मोर सूटी ल धर के नी आए हों, मोर सारी राम प्यारी। त तोरे बेंदरा बरतिया मन कब काम आही भांटो, लाए बर भेज देना। जा तो रे मुंडा, बेसरम के गोदी लेके लान, मोर सारी मन ला परघान दे। ए ले करिया, बने परघा। वाह रे मुंडा, बेसरम के डंडा मंगाए रही, ते तो पूरा पेड़े ल उखाड़ के ले आए। ले चल, लाए त बने करेच, अब तो पर्रा ला इच म पिटबोन। पानी गिरत म आहे बरतिया, कुड़ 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 कांपे जी। पानी गिरत म आहे बरतिया, कुड़ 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 कांपे जी। कुकुर सही गति होगे, काबर कराही चाटे जी। कुकुर सही गति होगे, काबर कराही चाटे जी। अबे बेबे, एमन तो हमला भड़त हे रे। तुमन मोर रहत ले टेंशन झन लेवा तो बे, मोला एक ठा ढीलन दे। मेकअप लगा के आए समधिन सुग्घर साघर दिखे जी। मेकअप लगा के आए समधिन सुग्घर साघर दिखे जी। पानी गिर गे त मेकअप धुल गे, थोथना नइ सुहाए जी। पानी गिर गे त मेकअप धुल गे, थोथना नइ सुहाए जी। एक नंबर भाई टकला, एक नंबर, मजा आ गे। मोर समधी, बिलवा समधी, मोर समधी, मुंडा समधी, मोर समधी, बिलवा समधी, मोर समधी, मुंडा समधी। मोर करा तैं झन मटमटा समधी, मोर करा तैं झन मटमटा समधी, अपन बेंदरा सहिन थोथना ला धोके आ समधी, अपन बेंदरा सहिन थोथना ला धोके आ समधी। मोर करा तैं झन मटमटा समधी, मोर करा तैं झन मटमटा समधी, अपन बेंदरा सहिन थोथना ला धोके आ समधी, अपन बेंदरा सहिन थोथना ला धोके आ समधी। दार होगे थोड़े थोड़े बरा होगे बोरे जी, दार होगे थोड़े थोड़े बरा होगे बोरे जी, इहाँ के टूरी मन दांत ला निपोरे जी, इहाँ के टूरी मन दांत ला निपोरे जी। वाह भाई टकला, वाह, वाह, मजा आगे, मजा आगे, दिल खुश कर देते हैं। सेंट लगा के आए समधी भकर भकर बस्साए जी, सेंट लगा के आए समधी भकर भकर बस्साए जी। जल्दी सात घा पर्रा ल पीट, तहल भांवर परा जाबे। भांवर परा के मोला ले जाए। अबे बने मार ना रे करिया, निमगा सुवात हच। अबे करिया, बने मार ना रे, धीरे धीरे मारत हच। तोर जगह म रहितेंव त पर्रा ल उखाड़ के फेंक देतेंव। वाह रे निपोर के, मोर जगह आना चाहत हच, त तहूँ शादी कर ले ना बे। जल्दी चल भाटो, फेरा ले के टाइम होगे गा। ले ना तो चल ना ओ सारी, मोर परम प्यारी। सात फेरा ले बर दूल्हा अउ दुल्हन आगे आवा, स्वाहा। स्वाहा। कहूँ अगर निपोर के पंडित आघू म त खड़े हवन। पहली से आखिरी फेरा तक दुल्हन ला दूल्हा हा वचन देही, स्वाहा। ओम करिया जेती जाइंग, ओती अपन डौकी ला लेके जाइंग, स्वाहा। स्वाहा। त करिया, आज के बाद तेहा जेती जाबे, ओती तोर डौकी ला लेके जाबर पड़ही, चाहे तेहा दारू भट्ठी जा, चाहे तेहा कखरो खवा बारी ल कूदे जा। वाह गा निपोर के पंडित, मोर शादी होथे त मैं दूसर के खवा बारी ल काबर कूदे जाहां? ओम करिया के दोस्त संगी करिया ला दारू पियाही, फिर भी करिया ला दारू नहीं पीना है, स्वाहा। वाह गा पंडित, फोकट के दारू मिलत रहिसे त तोर रास नहीं आइस, ओहू ल बंद करवा देस। ओम करिया जवानी के बदला म डोकरा होवम, फिर भी अपन डौकी के साथ ना छोड़म, स्वाहा। स्वाहा। मोर पुराना सेटिंग ह तिहार मनाए आही, तभो नइ मिलना हे का गा पंडित? अरे निपोर के करिया, नइ मिलना हे बे। ओम परिवारम बोझा करिया के ऊपर आइंग, अब कुकुर जैसे घूमम ना जाइंग, स्वाहा। स्वाहा। बहिनी किन, ये तो पूरा घूमे फिरे सबला बंद कराथे जी। अई, चल ना ओ बहिनी, का करत हस? चौथा जाय बर टाइम होथे, ओती ट्रैक्टर आके खड़े हे। काखर चौथा जाथे पगली भौजी? वाह रे नकटी, कलेच मोर बेटी गलारा के टिकावन म बांगा टिके हस, अउ काखर चौथा जाथे पूछत हस। सुहारी, सुहारी पगली भौजी, भुला गे रहेंव। ले जल्दी, मटमट ले तैयार होके ट्रैक्टर मेर आबे। घर के बुता दुल्हा करही तोर, आगी लगई। जा तो गा निपोर के टहलू, हाका पार दे मोर बेटी गलारा के चौथा जाय बर। तहूँ ह पगली भौजी, मार लकस लकस रेंगत हस, पहिली मोला बोल दे रहिते, मही हाका पार के आ गे रहितेंव। अब काय करबे गा निपोर के टहलू, दंगा दंगा रेंग, चाहे भकर भकर रेंग, अपन निजी आदमी ला तो कहे बर पड़थे। त करे बर पड़थे पगली भौजी, ले मैं जात हूँ हाका पारे ला। लोहा टीना प्लास्टिक के गुलाब ल खिले, कापी अउ पेपर के आलू बल्दी हे, कछु मैं करना। सुनो सुनो, गांव के मटमटही रेमटी टूरी मन सुनो, आज गलारा के चौथिया जाना हे हो। ए रोगहा टहलू ल देखत हस बहिनी, हमला मटमटही अउ रेमटी कहत चल दिस। चल बहिनी, टहलू के बात ला छोड़ अउ तैयार हो, चौथिया जाबोन। टूरा मन ला लाइन घलो मारबोन। एक नंबर तैयार होहूँ, टूरा मन देखते रह जाही। घर के बुता दुल्हा करही तोर। कइसे ओ पगली भौजी, सब झन आ गेन, फेर निपोरे ड्राइवर ह नइ दिखत हे। जा ना पगली भौजी, देख ना, कोला ट्रैक्टर चलाय बर कहे हस, निपोर अभी तक ले नइ दिखत हे। मोर पूरा क्रीम पाउडर ह पसीना म बोहा जावत निपोर, अभी तक नइ आत हे। आत तो होही निपोरी हो, थोकन अउ रुके रहा ना। तुमन काय मुंह फाड़ के देखत ह निपोरी हो, कभू डोकरी ला ट्रैक्टर चलात नइ देखे ह का? निपोर तें ह ट्रैक्टर ला संभालबे, धन अपने आप ला संभालबे? निपोरी हो, तुमन टेंशन झन लेवा। ओ घर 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 चलाहूं ना, एक कन म पहुंच जाहा। हमर गांव के मटमटही टूरी मन बने धरा, फेर ओ घर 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 भगाहूं ना, त फेंकाहू झन। चल ना ओ डोकरी तहूं ह, गोठियाते हस, अभी तक ट्रैक्टर चालू घलो नइ करे हस। ठक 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 ठक, ठक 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 ठक, ठक ठक ठक, ठक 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 ठक, ठक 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 ठक, ठक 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 ठक, ओ घर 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 घर, ओ ठक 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 ठक, घर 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 घर, ठक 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 ठक, घर घर घर, ठक ठक। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे, मोर जइसे ड्राइवर रेमटी रे, मोर जइसे ड्राइवर रेमटा रे। बने धरे रह रे टूरी हो, एक बेर अउ गरगरवात हंव, सीधा दुल्हा डौका के दुवारी म जाके रुकबोन। ले ना डोकरी भगा लेते हैं, हमन के काबर टेंशन लेथस? ठक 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 ठक, ठक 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 ठक, ओ घर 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 घर। ले उतरा रे, मटमटही टूरी हो, चुचरुंग पुरा गेन। अरे देख तो भाई, देख तो, मस्त मस्त आइटम आहे, एको झन ला सेटिंग कर लेवां का रे? अबे पहिली मोला सेटिंग करन दे, तहां ले बचे खोचे कड़हा कोचरा मन तुंहर ए। अउ समधिन, बने बने पहुंचे हव जी? हाँ हो गा निपोर, बने बने पहुंचे हन। मजा आगे, सेटिंग हो जही लगत हे। त तोर नाम का हे समधिन? जा निपोर, पहले नाश्ता पानी लान, तहां बताहूं। मार वकील मन सही खोदाल खोदाल के पूछत हस। ए डीजे वाला भैया, तो डीजे बजा तो। हाँ दीदी, मैं बिल्कुल तैयार हूँ, तुमन गाना बतात जावा, मैं लगात जात हूँ। डीजे वाला भैया, तोर फूले फूले गाल ला चुमन दे, गाना ला बजा। डीजे वाला भैया, ए टूरी गदर मताही, गाना ला चला। गदर मताही रे, टूरी मा गदर मताही। गदर मताही रे, टूरी मा गदर। ले रुक तो गा, डीजे वाला भैया। का होगे निपोरी हो, बने बाजत रहिसे, ते रोकवा देहा। एको ठो पुराना जुन्नेटहा गाना ला डीजे रिमिक्स में बजा। आज तोरे ले आहूंगा, तोरे गाँव के ओढ़ानी मा, तोरे गाँव के ओढ़ानी मा। कइसे हो समधिन हो, तुहिच तुहिच मन घिलर घिलर के नाचत हा, हमू मन ला नाचन देवा ना। वाह गा निपोर हो, हमन एतेक महंगा में डीजे लगाए हन, त तुमन ला काबर नाचन देबोन? ए गा डीजे वाला भैया, अरे काय हो गे रे सारा? माँ कसम तोर डीजे हमर गाँव ले जा, फेर डीजे समेत तोला आगी लगा दूहूँ। सारा बेटा, हमरे गाँव में आके डीजे बजाए बर, अबे टूरी मन हमला नाचन नइ देवत हे, त तोला बने लगत हे? नाचन दे न दीदी हो, ए सारा मन के गोड़े हाथ पिराही, तुमन ला का हे? डीजे वाला भैया, अरे का हो गे रे सारा? नींबू चाट ले गाना बजा। नींबू चाट ले राजा, नींबू चाट ले, मारे हे कौआ उतारा मार ले। नींबू चाट ले राजा, नींबू चाट ले, मारे हे कौआ। डीजे वाला भैया, रोगहा बेर्रा गाना चला। ए रोगहा बेर्रा लबरा टूरा तोर मुंह मा परी जाए कीरा रे। ए बिलबिल आ रोगहा टूरा तोर मुंह मा परी जाए कीरा रे। तोर भरी चला ना सारी हो, दिन भर कुला ल मटका मटका के नाचते रहिहा, असन भात बासी घलो खाहा। अबे करिया, तोर एको झन सारी ला मोर बर सेटिंग कर दे ना रे। भाग बे सारा, अपन सकल सूरत ला आईना म देख के आबे। देखे हंव रे सारा करिया, तोर ले बढ़िया छवा। अबे ले ना बे, टिकावन के बेरा सेटिंग कर लहा। ले सारी हो, इही मेर खाना खाय बर बइठा। वाह गा निपोर के भांटो, एतेक नौटप्पा सेन घाम म हमला खाय बर बइठे बर कहत हच। ले ना सारी, मोर परम प्यारी, बइठ जावा ना वो। माँ कसम सारी हो, तुंहर दीदी के एके झन डौका हरंव वो। तहूं ह निपोर के भांटो, त काखर 10 झन डौका रहिथे? कभू हंसाथे रे, कभू रुलाथे रे, तोर फुसट्टी मया ह मोला दारू पिलाथे रे, दारू पिलाथे रे। कस गा, निपोर के भांटो, हमन चौथे आए हन, अरे ते भूख म टेटकत हन, अउ ते ह निपोरे ते आके गाना गात हस। मोर सारी मन भात बासी खाए, धन नहीं तहूं नहीं पूछत हस, निपोर के भांटो। माँ कसम सारी, मैं तुमन ला भक्कम मया करत हंव। फेर ओ का हे ना, तोर दीदी परेतिन के बिकट याद आत रहिसे। ओही पाके तुमन ला भुला गे रहेंव रे मोर सारी। त अपन सारी मन बर का साग रंधवाय भांटो? पत्ताल के झोझो, अउ मन भर बोजो, अउ तरिया म जाके सोचो। तहूं ह निपोर के भांटो, बने मुर्गा मछली रंधवाते त कहां पाबे? निपोर सेन पताल के झोझो ल बनवाए हस। वाह, निपोर के सारी हो, खाना खावा, नेम घर भागा, मोर डौकी तो आइच गे हे। का होगे भाई करिया, तैं काबर समधिन मन बर खखवाए हस? देख ना भाई बिलवा, पताल के झोझो बने हे, तभो ले इंखर लार ह नी चुचवात हे। निपोर, मुर्गा मछली काबर नी बनवाएच कहत हे। बने तो कहत हे बे करिया, हमू मन खाए के पा जाथेन। वाह बे साले बिलवा, अब मैं तहूं ल मुर्गा मछली खवाओं रे। ले, चला ओ समधिन खाए बर, ए तोर भांटो सारा ह नेमगा कंगलाच आदमी हे। तुमन अउ का देखत हव समधिन, खावा ना। वाह गा निपोर, पतरी बस ला दे दे हच, अउ खावा ना कहत हच। निपोर, हमन कुकुर कुत्ता थोड़े हन, जो पतरी चाटबोन। कइसे गा, निपोर के भांटो, लाड़ू अउ रोटी पिठा नी बनाए हे का गा? अबे जावा ना बे, कइसे खड़े खड़े देखत हा, लावत नइ हे। अबे निपोर के करिया, कोन मेर लुको हस बे रोटी पिठा ला? तुंहर छेरी बांधा ते कोठा ला पूरा देख डरेन, फेर रोटी ला त नी पाएन। अबे, ओ छेरी कोठा म नइ हे, कुकुर ओलियाथन तिहां हे। अबे, ओला तो कुकुर मन जुठा दे होही रे। अबे जा ना बे, नइ लगे, मोर सारी मन कुकुर जुठा ला खा डरे हे। ले समधिन खावा, तुंहर बर एक नंबर लाड़ू लाए हंव। का एक नंबर लाड़ू लाए गा निपोर, कुकुर के चाटे ला तो लाए हच। वाह वो निपोरी, मोर रहत ले ए कुकुर कइसे चाट देही? मतलब कुकुर नइ चाटे हे, ते चाटे हच। एक बेरा बस थोथना घुसेर के खाए हंव। ले खावा ना समधिन हो, का देखत हा? खाबोन ताय गा निपोर। चकम, चकम, चकम। भांटो, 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 कैमरामैन आगे गा, तोर अउ दीदी के फोटो खींचे बर बलात हे। तो खींच मेरी फोटो तो। ए ह कोन ए निपोर, तोर साथ म हे ते ह? ए ह तो मोर सारी ए गा निपोर। वाह रे दुल्हा डौका, डौकी करा फोटो खिंचाय छोड़ दे हच अउ सारी ल धर के लाने हच। जा तो रे सारी, मोर राम दुलारी, तोर दीदी ल जल्दी बुला के आ। भांवर परा के मुला। ले तो गा कैमरा वाला, मोर डौकी के आत ले दू चार ठा फोटो खींच। ले तोला स्टेप बतात जात हंव, ओइसने ओइसने करत जाबे। ले तो गा निपोर, मुंह फारे वाला स्टेप कर। ओके, डन। ले गा दुल्हा डौका, अब मुड़ी नीचे अउ गोड़ी ऊपर कर। वाह रे सारा, कोन कैमरामैन हे इसने फोटो खींचथे, गोड़ी ऊपर अउ मुड़ी नीचे करवा के? कोई खींचे मत खींचे रे सारा, मैं ह खींचथंव। ए दे गा भांटो दीदी आगे गा। ले जी, दोनों डौकी डौका एक साथ खड़ा होवा। Smile please. निपोर, तुमला स्माइल करे बर कहे हंव, खेप खेप ले दांत दिखाए बर नइ कहे हंव। ले जी दुल्हा डौका, अब ते कुकुर बन, अउ तोर डौकी ह तोर ऊपर बैठही। माँ कसम, अहू कोई क्लोजअप फोटो हे जी। ले जल्दी कर निपोर, मोर 17 जगह ऑर्डर हे, ओहू कोती मोला जाना हे। मुंह ला फारे वाला step please. Smile please. अरे जल्दी खींच ना रे सारा, मोर कनिहा ह धर दे हे। तो खींच मेरी फोटो, तो खींच मेरी फोटो पिया, तो खींच। अरे ये काय गा निपोर, दुल्हा डौका ल कुकुर बना दे हवा। ए ह फोटो खिंचवा के नया स्टेप हे डोकरी, आजेच लॉन्च करे हंव। त कइसे गा निपोर के कैमरा वाला, एही चीज मन के फोटो खींचबे, धन मोरो खींचबे? आना फोटो खींचे वाले रानी, करके 16 सिंगार। आना। वाह वो निपोर के डोकरी, मरे के दिन म फोटो खिंचवा के भिथिया म टांगबे का वो? ले न रे निपोर के खींच दे, तहन मोर फोटो ला मरे हुए डोकरा करा व्हाट्सएप करहूं। माँ कसम जा न डोकरी दाई, तोर बाद म खींचबो नो, अभी मोर कनिहा टूट जावत हे। ले गा दुल्हा डौका, अब बाहुबली पोज म खिंचवा। तो खींच मेरी फोटो, तो खींच मेरी। ले खींच। अरे ओइसने नहीं रे सारा, अपन डौकी ला मुड़ी म उठा। बहिनी के अभी कुकुर बनाए रहे त तोर मन नइ आइस का रे सारा, अब बाहुबली बनाए चक्कर म डौकी ल मुड़ी म उठाए बर कहत हच। अबे ले ना बे करिया, लास्ट क्लोजअप फोटो हे। आना फोटो खींचे वाले रानी, करके 16 सिंगार। आना। देख के लगान गा, दुल्हा डौका, पाद डरत हच। ले खींच रे सारा। खेप खेप ले दांत ला दिखाए वाला स्टेप प्लीज। एक नंबर, मजा आ गे। त संगवारी हो, हमर ए वीडियो कइसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। अउ हमर ए वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक अउ शेयर करे बर झन भुलाहू। अउ संगवारी हो, यदि आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब नइ करे हो, त जरूर कर लूहू। त लेवा संगवारी हो, अब मिलथन अगली वीडियो म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।